सत कथा सुनते रविवार मोर सरते भाई बनी मन के मुई जुआर कलिनी आज मिसा आर गोट सत कथा कोई भी बोली मन खोलिनी आर सबू लोग के दिन के गोट गोट सत कथा कही देवी बोली मुई एति अच्छी अरे आज मिसा मुई गोट सत कथा सेटा हईलानी महापुरुर सत कथा सेटा काईटा महापुरुर सत कथा महापुरुर कौन कथा सत सबू कथा सत मात्र महापुरुर सत कथा कुंती लेखा आयला आछे महापुरुर सत कथा सोरते बाइबल लोगे लेखायला আছে बाइबल महापुरु से गोटे महापुरु सृष्टिकर्ता महापुरु से महापुरु सत महापुरु और से सत महापुरु सत कथा जुन लोक मन सुनलाइनी से लोक मन ज्ञान पाइलाइनी आज मुई महापुरु के डरवा विषय कहबाके मन कलिनी और सेटा मोर बुद्धि ज्ञान लगे मुई न कही मात्र जुनटा महापुरु कहला আছে महापुरु कथा से महापुरु कथा के एताई देवी मुई से महापुरु कथा के আর সৎ কথা বলি মুই অলপ বুঝাই দেবি বলি এটি আছি আর সে মাপুর সৎ কথা মাপুরকে ডরবা কথা সেটা খাইটা এতে কেত লোক কইবাই যে মুই খাকে বি ন ডরি হ্যাঁ মদ পেড়ম খাই দেই করি মকে কে রে ডরাইছি মু খাকে বি ন ডরি মুই সেমতিটা বলি কইবাই আরে কোন কলেক্টর নাই কি ইনস্পেক্টর নাই কি কে বি নাই মকে কে বি গভর্নর বি খাই ন করে मुई खाके न डरी बोली कह भाई हाँ मोर भाई बनी एमती न डरबाटा बोल मात्र आमी मनुष्य मनीषके और लोक के न डरले नाई कि बाघ बालू मन के न डरले नाई मात्र आमी डरबार अच्छी घटल से लोक नहीं महापुरु जुन महापुरु मोके और तुमके सृष्टि कला आछे से सत महापुरु के डरबार आछे केमती डरबू और ताके डरले बोलो खाएसी से कथा मुझे लोग बुझाई देवी ज्ञानी सोलोमन बोले सबूठानी ज्ञान महापुरु कथा के दे रहा एले से ज्ञान पाई रहा सोलोमन बोली अरे सोलोमन राजा दाऊदर पो से लेखला तार गोटे बई जोटा कि बाइबल आम देखलुनी सेटा हलानी हितोपदेश बोली गोटे पुस्तक आछे और से पुस्तक लगे और से दुनियार जेतकी ज्ञान सबू पाई करी से दुनियार सब कथा ताके जाना ताके बुद्धि ज्ञान महापुरु सेमती कर रहा ताके एले से सब ज्ञान पाई महापुरु से खाता के से लेखला आछे हितोपदेश बोली से बई लगे और से खाई बोल लेखलानी हितोपदेश 1:7 लगे सदाप्रभु विषयक भय ज्ञानर आरम्भ बोले एति कहलान जे जुन लोकमान डरबाके शिखलाइनी महापुरु के जुन दिने इनी डरलाइनी और डरबाके शिखलाइनी से दिने इनी से ताकर ज्ञान और बुद्धि आरो महिला आछे बोली एति कहलानी तेबे जुन दिने आमे ज्ञान पाइलुनी जुन दिने इनी सेटा हला ताके जुन दिने आमे डरलुनी महापुरु के डरबा दिने इनी से महापुरु आमके ताकर ज्ञान देलानी बोलबा कथा आरी गोटे से 8 ताकर से हितोपदेश 8 तार 13 पद लगे से सोलोमन आरी महापुरु कथा से लेखा है सदाप्रभु को विषय को भय मंदता प्रति घृणा अहंकार और दाम्भिकता और कुपथ और कुटिल कर्म मु घृणा करे बोले महापुरु के डरबाटा हईलानी ये दे ची बोली कर देवाटा खाइटा भूल काम बड़ बड़ बानिया काम पाप काम আর যেতকি মন্দতা বলি কইলানি अहंकार बाटा गौरव करबाटा আর खाता न मानी করে महापुरुर खाता न मानी আর आमे पाप करबाटा एटा मन सब छि बोली गुरना करबाटा हईलानी महापुरु के डरबाटा बोली एति लेखाइला तेबे महापुरु के डरबार अर्थ कायटा बोली एति लेखाइला जे मंदता प्रति घृणा खराब कथाके आमे छि बोली कयबार आछे तेबे आमे जानिए जे ये महापुरु के काय कलानी ये महापुरु के डरलानी बोली एटा से महापुरु ज्ञान और महापुरु खाता आरे भी महापुरु एति खाता लेखा हला আছে महापुरु के डरबाटा बोल खाइटा बोले एति और से ज्ञानी सोलोमन एति बेसिक आमे देखलुनी महापुरु के और डरबाटा बोले से सेति लेखा हला আছে जे और महापुरु के डरबाटा बोले और 3टा पुरस्कार मिलबाटा बोले सेतियारी नम्रता बोली निजके अलप नरम कर दे
নিজকে সে মহাপ্রভুকে ডরি করি আমার জীবন নম্র হয়ে যাইছি বলে মহাপ্রভু পুনি 3টা পুরস্কার দিয়েছি বলি সে হিতোপদেশ 22 আর তার 4 লগে সেটি লেখা হইলা আছে নম্রতা ও সদাপ্রভুঙ্ক বিষয়ক ভয়ের পুরস্কার ধন সম্মান ও জীবন অটে। দেখা মহাপ্রভুকে ডরবার লোককে আর নম্র জীবন কাটবার লোককে মহাপ্রভু সে 3টা পুরস্কার দিলানি কাইটা ধন দিয়েছি সম্মান দিয়েছি আর বেশি দিন জিয়ে সেটা জীবন দিয়েছি কোন লোকমান সেটা পাইবাই যোন লোকমান নম্র জীবন কাটলাইনি আর যোন লোকমান মহাপ্রভুকে ডরলাইনি আর জীবন কাটলাইনি পাপ হিনি দূরীকে রই করি সেমান জীবন কাটলাইনি আর সেমানকে মহাপ্রভু পুনি দিয়েছি ধন দিয়েছি সম্মান দিয়েছি লোকমান সবুজ সেমানকে মানবাই সম্মান দেবাই জোয়ার করবাই আরি সেমানকে যোন লোকমান মহাপ্রভুকে ডরলাইনি সেমানকে এমতি সম্মান মিলছি আরি মহাপ্রভু কইলানি বেশি দিন সেমান জিবাই মহাপ্রভু পুরস্কার ভাবে দিয়েছি আর ধন বি দিয়েছি তেবে মোর ভাই বোনমান আমি মহাপ্রভুকে ডরবাটা শিখবার আছে মহাপ্রভু তার খাতা লোকে যেমতি কইলানি মহাপ্রভুকে ডরবার লোক মানর জ্ঞান সেই দিনে আরম্ভ হয়েছে যোন দিনে কি সেমান মহাপ্রভুকে ডরবাটা আরম্ভ করবায় সেই দিনে নেই মহাপ্রভু জ্ঞান বি আরম্ভ হয়েছে তারপর জীবন লগে তার পছে মহাপ্রভু কথা লগে ডরবাটা বলে ভুল কাম খারাপ কাম পাপ কাম কে ছি বলি কইবাটা ঘৃণা করবাটা হি সেটা হইলানি মহাপ্রভুকে ডরবাটা তার পছে সেমতি মহাপ্রভুকে ডরলে আর নম্র জীবন কাটলে 3টা পুরস্কার মিলছি ধন সম্মান আর জীবন বলি আমি দেখলো আর মিশা গীত সংহিতা লগে আমি দেখবো বলে সে মহাপ্রভুকে ডরবা বিষয় লেখা হইলা আছে সেটা গীত সংহিতা 25 তার 14 লগে লেখা হইলা আছে আর সদাপ্রভুঙ্ক গুপ্ত বিষয় তাহাঙ্ক ভয়কারী মানক ঠারে থায়ে আবা বড় নিমানটা এটা মহাপ্রভুর লুচাইবার কথা মান গুপ্ত বিষয় বলকার যোনটা দেখানো গলানি সেটা গুপ্ত বিষয় এলে মহাপ্রভুর যোন বিষয় মানে আছে গুপ্ত এই করি যোনটা আমি না জানি করিয়াছু আর জানানো পড়লানি সেমতি মহাপ্রভুর কথা সে লোকমানকে মহাপ্রভু পুনি আর জানাইছি যোন লোকমান তাকে বই কলাইনি সেমানকে বইকারী বলে ভাই তেবে মহাপ্রভুর গুপ্ত বিষয় তাকর বইকারী মানুষ পাকে রয়েছি বলিয়াতি মহাপ্রভুর খাতা লগে সেটা আমি গীত সংহিতা 25 তার 14 পদ লগে দেখল এটা মহাপ্রভুর কথা সৎ কথা এটা মুই মোর মনে কি জ্ঞান মোর এটি জড়ি করি কই না এটা মহাপ্রভুর খাতা কইলি নি এই মহাপ্রভুর খাতা মুই বি শিখবার আছে তুমি বি শিখবার আছে গুলাই জগতর লোক আমার যেতকি করাপটিয়া দেশিয়া ভাই বইনিমান যেতকি লোক শুনলাইনি সবু লোককে আরে মুই কই দিলনি এটা শুনবার আছে আর জানবার আছে মহাপ্রভু তাকর বাক্য লোকে কইলানি আর যোন লোকমান মহাপ্রভুকে ভয় করবাই বা ডরবাই সে লোকমানোর পাখে মহাপ্রভুর গুপ্ত কথা মান মহাপ্রভু সেমানকে জানাইছি তেবে আমি মহাপ্রভুকে ডরি করি ভয় করবার আছে আর তেবে আমাকে সেটা মান সব জানিয়েছে আর গোটে কথা বড়িয়া নিমান কথা আর গোটে বড়িয়া আছে সেটা গীত সংহিতা 33 আর 18 19 লগে সেটি লেখা হইলা আছে গীত সংহিতা গড়ে 13 বলে 33 33 আর তার 18 আর 19 পদ লগে লেখা হইলা আছে দেখো যে মানে সদাপ্রভুଙ୍କୁ ভয় କରନ୍ତି ତାହାଙ୍କ ଦୟାରେ ଭରସା ରଖନ୍ତି ସେମାନଙ୍କର ପ୍ରାଣ ମୃତ୍ୟୁରୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଓ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ସମୟରେ ସେମାନଙ୍କର ପ୍ରାଣ ସେମାନଙ୍କୁ ବଞ୍ଚାଇବା ପାଇଁ ସେମାନଙ୍କର ଉପରେ ତାହାଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଥାଏ ଓ ଏତି ଲେଖା ହେଲା ଯେ ଯୋନ୍ ଲୋକମାନ ମହାପ୍ରଭୁକେ ଭୟ କଲାଇନି ଆରେ ତାକର ଦୟା ଲगे ତାକେ ଭରସା ରଖଲାଇନି ସେ ଲୋକର ମରବା ବେଲେ ମହାପ୍ରଭୁ ସେମାନକେ ଜିଆଇସି ବଞ୍ଚାଇସି ଆର୍ ସେମାନର ପାଇଁ ତାକର ନଜର ଦୃଷ୍ଟି ସବୁବେଲେ ରଖ୍ସି ବୋଲି ଏତି ଗୀତ ରଚକ ଏତି ଯେ ଗୀତ ଲେଖୁ ସେ ଏଠି ଲେଖଲା ଅଛି ମହାପ୍ରଭୁକେ ଭୟ କଲେ ମରବା ଲୋକ ବଞ୍ଚବାଇ ବୋଲି ଲେଖା ଅଛି ଆରି ସେ ଲୋକମାନଙ୍କର ପାଇଁ ଆରି ମହାପ୍ରଭୁ ସବୁବେଲେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ସମୟରେ ସେମାନଙ୍କୁ ବଞ୍ଚାଇସି ମାନେ ଖାଇବା ପିଇବାଟା ମାନେ ନ ମିଲବା ବେଲା ବେଲେ ବି ସମୟ ବେଲେ ବି ସେମାନକେ ମରବାକେ ନ ଦେଇସି ଆମର ମହାପ୍ରଭୁ ସେମତା ମହାପ୍ରଭୁ ତାକେ ଭୟ କଲବାର ଲୋକମାନକେ ସେ ସେମିତି କରସି ବୋଲି ଏତି ଲେଖା ହେଲା ଅଛି ଆରି ଗୋଟେ ନିମାନ
गोटे वाक्य जोटा कि मके हेतु पड़ला सेटा से गीत संहिता 34 लगे आछे सब लोग के जाना रही और गीत संहिता 34 लगे लेखा आछे बढ़िया गोटे खाता एटा आम सब लोग जानबार आछे और मने रखबार आछे आम सबू बेले आमर अभाव हो गलानी खाए केमती करबू बोलला पर हेलुनी मातर एति गीत संहिता 34 लगे लेखा आछे 34 तार 9 पद लगे लेखा आछे और सेटा पढ़ी देलिनी ओडिया लगे मुई प्रथमे हे ताहांकर सद्भक्त माने सदाप्रभु को भय कर कारण जो माने ताहांकु भय करती से मानकर कौनसी अभाव नाही। बाबा ये लेखा आछे हे सबू भक्त मान महाप्रभु लोक मान सबू लोक ताके डरा भय करा खाई के कारण जून लोक मान ताके भय कलाइनी से मानर खाईटा भी अभाव न हे बोली लेखा आछे आमी माने आमर महाप्रभु के भय न कलुनी आमर महाप्रभु के न डरलुनी आमर महाप्रभु कथा आमे न मानलुनी थेबर गिने आज आमके अभाव आज आमके खाई खाई समस्या मान दुख मान आइलानी महाप्रभु के डरबाटा जून दिने आमे आरम्भ कर देबू आमे आरम्भ कले हे दे महाप्रभु आमके ताकर खाता लगे जमती जून प्रकार कहला आछे सेमती आमके आशीर्वाद करसी एटा आमे मने संगाइबार आछे आमर मन लगे और आमर ज्ञान लगे एटा संगाई करी आमे महाप्रभु कथा के आमे भोल निमान संगे बुझवार आछे तबे एटा आका सत कथा खाइटा का सत कथा खार विषय लगे और ए सत कथा हइलानी महाप्रभु के डरबा कथा मान मुई कही देली महाप्रभु के डरले काय हेसी महाप्रभु के डरले आमे केमती आशीर्वाद पाइसी से कथा मुई एथि कही देली ते मोर भाई बहन मान एटा हइलानी सत कथा आरे गोटे सत कथा से सत महाप्रभु हइलानी जीशु महाप्रभु मोर पाई तुमर पाई सबुर पाई ए जगते आसी रहिला आसी करी मरी गला मरी कर 3 दिन पछे आरी उठी करी स्वर्गे आछे और से कहलानी हे परिशांत भाई बहन मान और जितकी लोगे पूर्ति लोगे अच्छा सब लोग आशा मोके विश्वास करा मोर कथा के सुना मुई सत महाप्रभु तुमर जीवन लोगे शांति देवी बोली कहला तेबे से महाप्रभु सत महाप्रभु जीशु महाप्रभु ताके विश्वास कले सबू लोग स्वर्गे जाए जे मान ताके विश्वास कलाइनी महाप्रभु बोली और विश्वास कलाइनी मोर महाप्रभु बोली मोर पाई बोली आसी मरी गला और मरी कर उठला मोर पाई जीवन देला रकत पनी जराइला और सेटा विश्वास कलानी से लोक मान के से स्वर्गपुर नहीं जाइसी से लोक मान के ए जगते बंचला बेले मुई एबे जेमती कहली सेमती कथा मानर भरोसा दे आशीर्वाद करी ए जगत लगे नैसी तेबे मोर भाई बहनी मान सत कथा सुनबा सबते भाई बहनी मान जोन लोक मान विश्वास करत नहीं जीशु महाप्रभु के से लोक मान के मुई जुआर करी कहलिनी जीशु महाप्रभु सत महाप्रभु से महाप्रभु के विश्वास करा और जीवन लगे शांति आनंद पा और निजर मन के भी परिवर्तन करा और महाप्रभु कर देसी महाप्रभु तुम्हार जीवन लग गले तुम्हार मन परिवर्तन हो जाए महाप्रभु के डाका महाप्रभु के क्षमा मांगा सत महाप्रभु बोली विश्वास करा तेज से सत महाप्रभु तुमके सावर्ष आईसी आरी भी एमती दिन के मुई सत कथा गोटे गोटे महाप्रभु कथा कोई बुझाई देवी तेबे जोन लोक मान आज देखलाइनी और सुनलाइनी से सब लोक मान एटा निजे सुनले बोल नय बिन लोक मान के भी और एटा सुनाइबार आछे तेबे सत कथा सुनते रहा सोरते मोर भाई बहन मान के मोर कथा सुनी रहिबार पाई तुमके सबके धन्यवाद महाप्रभु मोके और तुमके सबू लोग के आशीर्वाद करो धन्यवाद।